जय जोहार संगवारी हो, त स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज हमन जाने वाला हन शादी में। अउ शादी में जाए से पहिली मोर भाई के डिमांड हे कि मैं हा बाल वाल कटवाहूँ मम्मी, अउ थोड़ा सा का हे तैयार वैयार होके ही जाहूँ त बढ़िया दिखहूँ, ये सोचत हे। त मोर भाई तो कमाए वमाए कुछ भी नहीं, 1 रुपया नहीं कमाए। घर में सिर्फ मोर पापा कमाथे, अउ थोड़ा बहुत मैं कर लेथों, अउ मम्मी ह घर के बिचारी काम कर कर के पूरा ओकर दिन निकल जाथे। अउ ये भिखारी ला हमन 100 रुपया के नोट देथन, अउ ये 100 रुपया के नोट में वो आज का का करथे संगवारी हो, तो चलो देखथन। आज वो बाल कटवा के आत हे, भिखारी बन के आत हे कि हीरो बन के आत हे, तो देखथन आज। तो ओला 100 रुपया मैं दे देथों, अउ वो कैसे कटवा के आत हे देखथन। कई झन मन देवार टाइप के काट देथे ना। तो आज शादी में मोर भाई लड़की सेटिंग करने वाला हे। तो ये ले 100 रुपया रे, जा जल्दी जा, ये ले। अउ अच्छा से काटे बर बोलबे। ओ देखो का बोला संगवारी हो, ये फूल फूल किथे हे, हीरो नहीं हे, देवार बन के आ जाथे। त हमन ह चलो देखथन अब। मैं तो ठीक ठाक हूँ, मैं तो शाम को तैयार बस हूँ शादी के लिए। त अभी फिलहाल मोला नहाए बर जाना हे, मैं नहाए नहीं हूँ। त का होगे? त संगवारी हो, वो मोर भाई हे। त जा रे, अच्छा से कटवा के आबे बाल ला। देख, एती देख, ऐसे ऐसे साइड साइड से थोड़ा कटिंग ढंग से करही बोलबे, है ना मम्मी? हैं? एकदम छोटे छोटे बोलहूँ भाई। हाँ, एकदम छोटे छोटे संगवारी। संगवारी हो, काबर कि एमन ना, नाऊ मन ह पता नहीं कैसे कैसे काट देथे कई ठन बाल ला, त मोर भाई ह ना टेंशन में आ जाथे। अब एला हीरो बनना हे, एकरे सेती एह जाहूँ कहाथे। तो चलो देखथन। ए, हाँ, ए देख, एला एक्स्ट्रा पैसा देवत हे हा, कि तेहा अच्छा से हीरो बन के जाबे बेटा, आज अच्छा से बहू ढूंढ के लानबे कहाथे। काय चिल्लर? तोला 100 रुपया दे हों, उत्तम ही करके आ, चल जा। जल्दी आ। और बाल भी कटवा। तो संगवारी हो, देख सकते हो, मोर भाई जात हे। कप्पू। जल्दी आबे। संगवारी हो, मोर भाई चले गे हे बाल कटवाए बर, त अब ओखर घर आही ना, तब दिखाहूँ मैं हा कि ओखर बाल कैसे कटे हे, कैसे दिखत हे। अउ अभी मैं हा चलो नहा लेथों, मैं काबर कि नहाए नहीं हूँ। अउ आप मन मोर ब्लॉग में बने रहो। त मैं हा अभी तो इसने घर में हूँ, तो नॉर्मल कपड़ा ही पहनहूँ अभी, शाम को तैयार हूँ। शाम के के बजत हे? 6:30 बजत हे। त आज हमन ला शादी में जाना हे। मैं आप मन ला सुबह तो बताए हूँ। त मोर भाई ह अभी थोड़ा देर में आही, देखबे, हीरो बने बर, काबर कि आज ओला शादी में जाके बड़े बड़े बात करना हे ना, लेकिन वो कुछ बोल नहीं पाए, देखना। तो चलो देखथन, है ना, थोड़ा देर में हमन रेडी होबो। अभी तो 6:30 होत हे। तो ये देख सकते हो, 6:30 होवत हे अभी। अउ मम्मी हा दिया वगैरह जला डले हे। तो चलो देखथन अब। त हमन पहुँच गे हन अब एदे शादी में जाए बर। त हमन रोड में हन, देखो, अउ ओकर बाद हमन पहुँच भी गेन। अउ मोर भाई एकदम शर्मात संगवारी हो, का हे ना, मैं हा आज सुबह ले एकदम घोर घोर के ना ओला पागल कर दे हूँ। एकर सेती वो थोड़ा ना शादी में गे हन त थोड़ा सोचत हे कि मोर बहन हे ना पगली टाइप के करत करके, लेकिन नहीं, मैं ओला ये बोले हूँ कि ते मोर साथ में रहा, बढ़िया घूम। अउ यहाँ पे देखो स्टेज के पास में दूल्हा अउ दुल्हन ला बैठाए हे, ये भैया हरे हा। अउ यहाँ पे शादी एदे अच्छा तरीका से हो गे हे। ओकर बाद फिर ए डहान बहुत झन बैठे रहिस संगवारी हो, तो देखो ना एमन यहाँ बैठे हे अउ मोर भाई के साथ में यहाँ पे हूँ। ओकर बाद फिर एकदम जोर से भूख लगत हवे अब, त अब मैं हा ए डहान जाके दो पूड़ी खाहूँ करके मैं सोच के रखे रहे हूँ। तो मैं ज़्यादा नहीं खाऊँ बाहर के, एकर सेती मैं कम खाहूँ। अउ मोर भाई हा, मैं ओला कितना बोले हूँ खा ले करके, तो ओकर तबीयत ठीक नहीं रहिस, वो नहीं खाइस हे। अउ मैं बोले हूँ मोर बर निकाल ना करके, तो वो चिड़चिड़ात रहिस, मैं नहीं निकालों करके। अउ यहाँ पे निकालतेच रहे हन, ओकर बाद खाए हन। मोर भाई हा डोसा बस खाइस हे ले दे के, ओकर बाद मोर साथ में ही घूमे हे गाइस। त संगवारी हो, हमन शादी से आगे हन, मतलब पार्टी से, अउ मोर भाई गे रहिस साथ में। त संगवारी हो, मोला एकदम गर्व होत मोर भाई के ऊपर कि मोर भाई हा हीरो बन के जरूर गे रहिस हे, लेकिन वो एक भी लड़की ल नजर उठा के नहीं देखिस हे यार। मोर सच्चा भाई है, सच में बहुत अच्छा फील होइस मोला। अउ शादी बहुत नॉर्मल रहिस हे, अच्छा रहिस हे। अउ भैया अउ भाभी मन ला मैं बधाई दे के आ चुके हूँ अपन घर। अब मोर घर में देख सकथो, पहुँच गए हूँ, अब मैं कपड़ा चेंज करहूँ। त आज के लिए इतना ही रहिस संगवारी हो मोर ब्लॉग में। हमर अइसने ही ब्लॉग देखे बर मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी जाओ सब्सक्राइब करो। अउ मिलथन मोर नया ब्लॉग में, त अभी के लिए बाय बाय। तो संगवारी हो देखो एंडिंग में पूछत का खाए, गुपचुप बस खाए हूँ अउ डोसा खाए हूँ अउ दो पूड़ी अउ चना आलू के सब्जी बस खाए हूँ, मैं चावल नहीं खाए हूँ। तो बाय बाय।